नमः शिव। सकल कला गुण धाम, ज्ञान वैराग्य योग विधि, पन पल कलपतरु नाम। मुक्ति जानो इन जलम के माई, ज्ञान खान होवे अगरी हानि। ज्यारा बड़ा भाग हृदय विराजे शंभु भवानी। जरत जगत का विषय गल में पान किया, शरणा ले भोलेनाथ का अमर लोक भेद लिया, अमर लोक भेद लिया। आ उठ मारी सुरता, तन मन अर्पो, सतगुरु आसण आया ए। उठ मारी सुरता, तन मन अर्पो। ए घणे दिना की जागी पुरबली, सनमुख दर्शन पाया ए। घणे दिना की जागी पुरबली, सनमुख दर्शन पाया ए। गंगा जमना से नीर मंगाया, दाता तुरत कराया। गंगा जमना नीर मंगा, दाता तुरत कराया। बेले फूले ले आवले ले गणरासैया मंगल गाया ओ। बेले फूले ले आवले ले गणरासैया मंगल गाया ओ। उठ मारी सुरता तन मन अरपो, गुरुजी आसण आया ए। उठ मारी सुरता। ए घणे दिना री जागी पुरबली, सनमुख दर्शन पाया ए। बहु दिना से जागी पुरबली, सनमुख दर्शन पाया ए। सूर्या गाय का गोबर मंगाया, मोचा तक पुराया ए। सूर्या गाय रा मोचा तक पुराया ए। ए सैया मिलकर मंगल गाया, गुरां ने बधाया ए। सैया मिलकर मंगल गाया, गुरां ने बधाया ए। उठ मारी सुरता तन मन अरपो, गुरुजी आसण आया ए। उठ मारी सुरता। ये घणे दिना री जागी पुरबली, सनमुख। दर्शन पाया ए। घणे दिना की जागी कुरब की। हिंगलू बागां रो ढोलियो रेशम बाण बणाया ए। हिंगलू बागां रो ढोलियो रेशम बाण बणाया। ओडो मारा अंतरयामी पंखा बाब डुलाया ए। ओडो मारा अंतरयामी पंखा बाब डुलाया ए। उठ मारी सुरता तन मन अरप गुरु जी आसण आया ए। सतगुरु आसण आया, घणे दिना री जागी कुरब ले सनमुख दर्शन पाया ए। घणे दिना की जागी कुरब ली। जीवण दास मिल्या गरपुरा अमर पट्टा लिखवाया ए। जीवण दास मिल्या गरपुरा अमर पट्टा लिख। हे भूरा दास संतां रे शरणा धरणा शीश निवाया ए। भूरा दास गुरु जी रे शरणे धरणा शीश निवाया ए। उठ मारी सुरता तन मन अरप गुरु जी आसण आया ए। ए घणे दिना री जागी कुरब ली सनमुख दर्शन पाया ए। घणे दिना री जागी कुरब ली सनमुख दर्शन पाया। बोलिए सतगुरु भगवान की, उमापति महादेव की। जी उना भोले बाबे ने, महादेव बाबे ने, राम सभा ने, गुरु भगवान ने, परमात्मा ने को जीव ने तारे जो कोई जीवतो है। शंकर भगवान ने कह्यो नी कि शिव एक तत्व है, लेकिन शिव सबके पास है, लेकिन शिव सोया हुआ है। तो सोयो वो शिव है, कहने को मतलब वो शव है, वो जीवतो नहीं है। कि जब तक भगवान जागृति नहीं है तो वो शव है। अंगद कह्यो रावण ने, कोल बस कृपण अति विमूढ़ा, अति आलसी दलदरी अति बूढ़ा। तू इतो रद है कि तू इतो कृपण है, इतो आलसी है, इतो बेमूंड है। एक बेमूंड और एक मूंड भी दो तरह रा हुया करे। एक तो बेमूंड वो हुवे कि दो शब्द आवे और कोई ने सलाह नी देवे, कोई ने तरीको आवे और न बतावे। वो मूंड है, अर एक जन्म रो ही मूंड है, जको कदई वो राम नाम रे हामी को देखे। घणी विधाता री सृष्टि है जकी थारे कने है, लेकिन तू भगवान को नी माने, इण वास्ते मैं थाने एक पलक में मार दूं, पण मने कुजस मिले। भगवान रे हाथ मारी नी। वो शिव तत्व है, मतलब भोला शंभू शिव तत्व है, परमात्मा है वो। तो भजन न करे जकां रे हृदय में शिव जागृति नहीं है। उठ म्हारी सुरता तन मन अर्पो, सतगुरु आसण आया है। शिव एक अनादि है, शिव सतगुरु है। जण के गंगा जमना का नीर मंगाया और ताता तुरत कराया है, तेल फुलेल अवलेल घणेरा संतां निवण संजोया है। ज्ञान रूपी गंगा है और जुगती रूपी जमना है। गंगा जमना से नीर मंगाया, ताता तुरत कराया है, तेल फुलेल अवलेल घणेरा संतां निवण संजोया है। उठ म्हारी सुरता तन मन अर्पो, सतगुरु आसण आया है। सूरिया गाय का गोबर मंगाया और मोतियों चौक पुराया है। सैया मिलकर मंगल गाया, मोतियों चौक पुराया है। सूरिया गाय कुण है? कि आपां री आ पांचों इंद्रियां री सुरसती। जब तक आप हृदय और मुंडे में एक छाप बोलो तो आपरे मुंडे री बाणी मीठी होय। सूरिया गाय रा गोबर मंगाया, अर मोतियां चौक पुराया, सैया मिलकर मंगल गाया, गुरु ने बधाया है। थे माऊ रोमा शोमा करो, आंख्यों रो विचार कठे नी जावे, मुंडे रो विचार कठे नी जावे, बात लोकां कठे नी हुणो, होंकारो कठे नी दो, तो ओ गोबर आवे कोनी री मान्यता को है। उठ म्हारी सुरता तन मन अर्पो, जको थारो मन रो दौड़ो है, जको एक तरफ भगवान में लगा, एक जगह कर दे। हाँ, हिंगलू पागां रो ढोलियो, रेशम बाण बनाया है। पाडो मेरे अंतर्यामी, पंखों बाग ढोलाया है। उठ म्हारी सुरता तन मन अर्पो, सतगुरु आसण आया है। घणा दिनों की जागी पुरबली, सन्मुख दर्शन पाया है। पाछो के जीवणनाथ मिल्या गुरु, पूरा अमर पट्टा लिखाया है। अमर पट्टो कुण लिख दे? सतगुरु महाराज पूर्ण मिल जा तो अमर पट्टो हो जा, इयां वे को। गुरु महाराज री कृपा बिना जीव तिरिया नहीं, न कोई आगे तिरिया और न बड़ कोई तिरे। जीवणनाथ मिल्या गुरु, पूरा अमर पट्टा लिखवाया है। बुरादा सतगुरु जी शरणा और चरणा शीश निवाया है। मैं म्हारी समझ सोची ही जकी गुरु महाराज शरणागति में बेची, मैं वो होदो करियो। उठ म्हारी सुरता तन मन अर्पो, सतगुरु आसण आया है। इयां ही शंकर भगवान भोला बाबो शिव कहिए कि अपनी तरह शरीर धारिया, वही महापुरुष सतगुरु हुआ। आपणी ध्यान में रहता। तुलसीदास जी महाराज मारो वर्णन करियो, शिव शंभु करे सिणगारा, जटा मुकुट अहि मोर संवारा, कंकन कुंडल बहरे प्याला, तन भभूति सट केसरी साला। बिसावणे शेर री सिंह री खाल। वास्तव में बे कोई सिंह मार खाल नी बिछावता, खाली रूपक बतायो है। पण वांरी जकी वर्ण बिरती ही जकी सिंह जैड़ी ही। रूपक वांरो सिंह जैड़ो। कंकन कुंडल पहरे ब्याला, तन भभूति पट केसरी छाला। शशि ललाट सिर पर सुंदर गंगा, नैण तीन उपबीत भुजंगा। गल नर सिर उर माला, ऐसा शिव धाम कृपाला। कर में त्रिशूल, कर में त्रिशूल डमरू बिराजा, चले बसे बाजा ही बाजा। ए शंकर भगवान भोलानाथ हा। और वर्णन तुलसीदास जी महाराज बखाण करियो के बंदना गुरु पद पदम परागा, सुरुचि सुरस सरस अनुरागा। ये महापुरुष है और इनकी जो शरण जावे, जकों रो भवसरण बेड़ो पार हो जावे, क्योंकि सतगुरु एक महापुरुष है, दयालु है। तो भस्मासुर भगवान शिव री शरणागति जावे। शरणागति कुण जाया करे? कोई आदमी कोई आगे पुकार कुण करिया करे? थोड़ी बहुत कमी बेसी होई सके, जके में कमी होई, थोड़ी कोई चीज री कमी होई, जण वो कही भाई म्हारे फलाणी चीज री पूर्ति करो। तो भस्मासुर रो मतलब है कि असुर वृत्ति आपां रो भाव है, जको आपां रे मायने अनेक तरह री भगवान तरफूं कमी है, वा कमी आपां प्रकाश करण वास्ते, भगवान ने जमा करण वास्ते गुरु महाराज आगे विनती करिया करो। तो भस्मासुर जा और शंकर भगवान कहवे, शिव शंकर मोये कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा। शिव शंकर मोये कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा, मैं आधीन तुम्हारा। ए गोरे गोरे अंग पर भस्म चढ़ाऊं और गले रुद्रमाला। गोरे गोरे अंग पर भस्म चढ़ाऊं और गले रुद्रमाला, और गले रुद्रमाला। ए नांद सवारी आप पधारो, नांद सवारी आप पधारो, पारब थारा भरतारा, पारब थारा भरतारा ओ जी। आ शिव शंकर, आ शिव शंकर मोये कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा ओ भोलेनाथ मोये। ए भोले भोलेनाथ मोये कृपा करिए। आ अमल धतूरा आप आरोप, विषहरा करत आहारा। अमल धतूरा आप आरोप, विषहरा करत आहारा, विषहरा करत आहारा। आ नीलकंठ पर नाग विराजे, आ नीलकंठ पर नाग विराजे, ऐसा दीन दयाला, ऐसा दीन दयाला। शिव शंकर मोये कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा, भोलेनाथ मोये। मैं आधीन तुम्हारा। आ सेवा करे भागीरथ लायो, गंगा बेवे सिर धारा। सेवा करे भागीरथ लायो, सावरिया, मेरा करो निस्तारा। तारा शिव शंकर मोय कृपा करिए। मैं आधीन तुम्हारा, भोले भोलेनाथ मोय कृपा करिए। शिव सनकादिक शिव सनकादिक सहस मुखां शिव, सहस मुखां मुखधारा, सहस मुखां मुखधारा। तुलसीदास बधो भगवाना, मेरी सुनो पुकारा, मेरी सुनो पुकारा। शिव शंकर मोय कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा। भोलेनाथ मोय कृपा करिए। बोलिए उमापति महादेव की, आज के आनंद की। जियो ना, जियो ना, उमापति बाबे ने, भोले बाबे ने, राम सभा ने को, शिव शंकर मोय कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा। शिव अनादि, शंकर का मतलब है इस संसार से, शंकाओं से परे, वो शंकर है। गुणातीत मतलब गुणा से परे है वो शंकर, शंकाओं से परे है, डरूं परे है। तो महाराज म्हारे ऊपर कृपा करो। शिव शंकर मोय कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा। हे प्रभु म्हारे ऊपर कृपा करो। गोरे गोरे अंग पर भस्मी चढ़ाऊं और गले रुड माला। नांदे सवारी आप पधारो पार्वता रा भरतारा। तो भगवान रो रंग गोरो क्यों है अर आपणो रंग कालो क्यों है? कि वास्तव में शरीर तो आपां रो ही गोरो ही है, महाराज रो ही गोरो ही हो, पण वांरे बे महापुरुषां वांरे कोई तरह रो कलंक नहीं, इण वास्ते गोरो गोरो अंग है। अर आपां रो तो शरीर गोरो है तो ही आपां रे मांयने अनेक प्रकार रा कलंक है, लाग है, इण वास्ते वो शिष्य है जको पुकार करे, महाराज म्हारे ऊपर कृपा करो, गोरे गोरे अंग पे भस्मी चढ़ाऊं और गले रुड माला। नांदे सवारी आप पधारो पार्वता रा भरतारा। प्रेमी पार्वती है, इस संसार रो भरतार कुण है? परमात्मा शिव ही तो है। शिव शंकर मोय कृपा करिए, मैं आधीन तुम्हारा। अमल धतूरा आप आरोगो, विषयां रा करत आहारा। नीलकंठ पर नाग बिराजे, ऐसा हो दीन दयाला। वास्तव में शंकर भगवान कोई अमल अर भोंग धतूरा, नी तो कोई घोट देतो हो आज तक ही दिया, अर न कोई आगे पिया, न कोई भड़ पिए। लेकिन अमल धतूरा, आक धतूरा रो कोई मतलब है कि हर आदमी रो वो स्वभाव है जको विषय रूपी है, और वो स्वभाव है जको महापुरुष वे आपरे मांयने समाहित करे। एक समय ओ विष हो जको डोकरे पियो, पण ने वो विष कोई डोकरे पेट में गियो, अर ने धरती माथे पड़ियो। क्यों पड़ियो कोनी? के महापुरुषों रो स्वभाव है जके रे मायने पेट मारो हृदय शमशान हुया करे, मतलब हृदय खाली हुया करे। वास्तव में बे कोई शमशान में डेरो दीड़ो नी रहता, पण वो डोकरे रो स्वभाव कांई हो कि महापुरुष है बीरो हृदय खाली है। बिण मायने काम क्रोध रा बेग नी, हृदय सम है। खाली इण वास्ते शमशान। नीलकंठ, क्यों कि जको स्वभाव है, जको ही बे, जके शिष्य रो स्वभाव ले ही, तो बे कंठों में समाई, पण आ थोड़ी कि भी थाऊं लियो जण धक पेट में गियो, पेट में धक ले रे होई। आ तो पगावा दोई जो कि भी फलाणे रे भाई पेट में भाटा है। तो वो महापुरुषों रे मायने एड़ी अमृत बाणी है, जको स्वभाव है, जको बण कंठों रे मांय समा जावे। बाकी हकीकत कोई जहर एड़ो नी हो, जको भाई पियो न पछे धरती माथे को ढुळियो नी, डोकरे पियो। एर पछे लोगों ने बतायो भी नीलकंठ। वो निराली माया इण वास्ते नीलकंठ है। नीलकंठ पर नाग बिराजे ऐसा दीन दयाला। जका नीलकंठ माथे जको अपारो स्वभाव है नाग जेड़ो, जको स्वरूप है, जको डोकरे अठे बतायो कि वो पूरो स्वभाव है, जको अठे ही है भाई, पेट खाली हो। मिनख बड़ बोलो है, मुंडे माथे कह दे, पेट री गूंथ्योड़ी बात है, जकी तकलीफ करे, और मुंडे री बोल्योड़ी तकलीफ को करे। क्योंकि साफ पेट रो आदमी बोली, जो एक दो बार बोली, बोल र कही भाई, ये जकी बात बताई हूँ मैं, मारे पेट में कीं नी है, मैं खाली हूँ। इण वास्ते भोले बाबा साफ सुथरा, महापुरुष साफ सुथरा हुया करे, पण हृदय में कोई काट क्रोध नी हुया करे। सेवा कर भागीरथ लायो, गंगा बहवे सिर धारा। कई कई पापी पार उतरिया, मेरा करो निस्तारा। भागीरथ पहला भजन करियो खुद रो, साधन करियो, योग साधना करी, भगवान प्रार्थना करी और अपनी प्रक्रिया पूरी पकाई। जणो भगवान ओ संसार है जो लारे बे, भगत रे लारे भले ही थे अग्नि ने तोड़ लो, भले ही पानी ने तोड़ लो, आकाश ने तोड़ लो, महापुरुष सब लारे ही लारे है। तो भागीरथ लारे ओ जळ है जको लारे प्रवेश हो गयो, लारे बहिर हो गयो, पण भजन मो पहला करियो, नाम री जुगती पहला कमाई, पहला हूड़ करे जकां री खेती अच्छी हुए। सेवा कर भागीरथ लायो, गंगा बहवे सिर धारा, कई कई पापी पार उतरिया, मेरा करो निस्तारा। शिष्य कहवे, महाराज, मारे ऊपर कृपा करो, कई कई पापी आ जका पार उतरिया, तो मारे ऊपर कृपा करो। शेष महेश सनकादिक सहस मुखां मुख धारा, तुलसीदास भजो भगवाना, अब के सुनो पुकारा। भगवान, अमके मारी बारी है और मारी पुकार सुनो। शिव शंकर मोय कृपा करिए, मैं आधीन हूँ तुम्हारा। बोलिए शंकर भगवान की।